अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, सिलसिला न्यूज़ सां गॾु आवां जो मेज़बान इमरान सरकी। गुज़िरियल ॾींहुं जेको आहे गड़ियसन शहर में वाक़ियो पेश आयो आहे। हिकु प्रेमी जेको आहे राशिद सरकी खे जेको आहे गड़ियसन SHO अली मोहम्मद ओडो धुर बणिजी करे खुंबण जी कोशिशि कई आहे ऐं शहरी वॾी तादाद में जमा थी करे राशिद सरकी खे छॾाए वरितो। जॾहिं त राशिद सरकी ऐं कामरान सरकी जांच कंदे SSP जैकबाबाद DIG लाड़काणो खां पुरज़ोर मुतालबो कंदे चयो त साणसि SHO अली मोहम्मद ओडो असांजे प्यार जो वेरी बणिजी करे जेको आहे जोड़ो जुदा करण जी साज़िशूं करे रहियो आहे ऐं जेको आहे भतो घुरी रहियो आहे। पैसा न ॾियण इनकार करण खां पोइ असांजे घरनि ते हलाऊं ऐं इन खां अलावा चादर चौदीवारी जो तक़दुस पिणु पामाल करे रहियो आहे ऐं शहर जॾहिं निकिरूं पिया त जेको आहे असांखे शहर मां जुदा खुंबण जी कोशिशि करे पियो। अचो त वधीक सदन ॻाल्हि ॿोल कयूं राशिद सरकी ऐं कामरान सरकी सां, त इन हवाले सां उन्हनि जो छा चवणु आहे। कहिड़ो हिन जो क़दम कीअं खणंदो, ग़लति क़दम कीअं खणंदो? तव्हां हिनखे छो चए मां चर्च जो इल्ज़ाम हणंदुसि थो, मां फिलानो इल्ज़ाम हणंदोमांसि, अगरि तव्हां मूंखे धमकाईंदा आहे मां और हिन ते इल्ज़ाम हणंदुमि, नाजाइज़ बि मां हिन ते इल्ज़ाम हणी तव्हांजे छोकिरे खे मां हितां मथे चालान करे छॾींदुमि। असांखे अहिड़ियूं धमकियूं ॾेई पोइ असां को चई त छोकिरी मां मोटाईंदुमि, मां हीअं कंदुमि, मां हीअं कंदुमि। असांखे तहफ़ुज़ जे बजाए धमकियूं ॾेई करे असांखे ब्लैकमेल करे पोइ बाद में बि असां को 2500 रुपया वठी वियो। वरी कल्ह वाक़ियो थियो आहे बाज़ार में मुंहिंजे भाउ खे वरितऊं 2 सिपाहियुनि, मुजीब जमाली बि वरितुसि ऐं उन खां पोइ गुलशेर ओडो बि हुन सां गॾु मोटरसाइकिल ते मुंहिंजे भाउ को पिस्तौल बि खसनि पिया, हिन जो लेसन बि फाड़नि पिया। हिन खे पाण पंहिंजी जान बचाए करे जॾहिं भॻो आहे, भॼी करे बचाए आयो आहे त अली मोहम्मद ओडो अची असांजे दर ते बीह रहियो, पाण ख़ुदि अची करे बीह रहियो, चई पंहिंजे भाउ खे पेश कर, पंहिंजे भाउ खे पेश कर। असां पंहिंजे वॾेरनि खे अपील कईसीं, मिंथ कईसीं, इलाज कयासीं वॾेरनि खे। उन वॾेरनि अली मोहम्मद ओडे ते कॉल कई, कॉल जे बावजूदि वरी आयो आहे असांजे, वरी अची करे वरी तंग करे पियो। इन जी औकात इहा आहे त 500 रुपया वठी पोइ छॾियो अथई असांखे। नेठि आख़िरकार जॾहिं वॾेरनि हिननि खे धमकायो आहे, जॾहिं वकील साहब को कॉल कराईसीं, जैकाबाद को असां पंहिंजो जज साहब ॾे हलायासीं, उन खे अपील कईसीं। उन चयो त फ़िलहालु तव्हां चुप करे वेही रहियो, ॾिसो त अली मोहम्मद ओडो बाद में कहिड़ो रिएक्शन खणे थो, उन खां बाद में तव्हां पंहिंजो क़दम खणो। फ़िलहालु तव्हां सबुरु कयो, पंहिंजे वॾेरनि खे इतलाह बि कयो अथव, असां उन खे ॿुधायोसीं, इतलाह बि कयोसीं, असां पंहिंजो कोर्ट में जज साहब खे इतलाह कयोसीं। असांखे आख़िरकार अली मोहम्मद ओडे 500 रुपया वठी करे पोइ जान छॾी आहे। हाणे इन खां बाद में जेको रिएक्शन अली मोहम्मद ओडो खणंदो या कोई बि नुक़सानु थियो, उन जो ज़िम्मेदार असांजे हद जो अली मोहम्मद ओडो आहे ऐं जेको आहे मुजाहिद जमाली आहे, मुजीब जमाली ऐं गुलशेर ओडो आहे। त असांखे बराए महिरबानी असां अपील कयूं था त असांखे जेको तंग कया वञनि था, असांखे जेको ब्लैकमेल कयो वञे थो, असांखे तहफ़ुज़ खपे, मुंहिंजे भाउ खे तहफ़ुज़ खपे। हिन हक़ निकाह कयो आहे, हिन को गुनाह न कयो आहे, हिन को नाजाइज़ी न कई आहे। अगरि नाजाइज़ी ज़ाहिर आहे बि असांखे ॿुधाइनि, को हिन ते फिराइती आहे बि असांखे ॿुधाइनि, को सबूत आहे बि ॿुधाइनि। हक़ न को नाजाइज़ी इल्ज़ाम हणु, नाजाइज़ी हिन ते केस हणु, इहो असांखो बर्दाश्त न थींदो। बराए महिरबानी असां अपील कयूं था, वरी बि असां अपील कयूं था पंहिंजे वॾेरनि खे, सरकार खे अपील कयूं था। असां पूरे जेके हिन लेटर जे अंदरि जेके SP साहब जा नाला आहिनि, हिन में पूरी हदनि जा दिलमुराद स्टेशन यानी कि पूरो जैकाबाद को वठी हे पूरे लाड़काणे ताईं जेके बि असां हिन में कोर्ट में जेके बि नाला मिलिया आहिनि, SHO साहब जा, SP DSP सभिनीनि जा हिते नाला आहिनि। त असां सभिनीनि खे अपील कयूं था, बराए महिरबानी हिन ते अमल कयो, बराए महिरबानी हिन ते अमल कयो। असां हर जॻह ते जेके बि आहिनि तक़रीबन 1 खां वठी 13 ताईं 13 हदनि ताईं थाणा आहिनि, 13 हदनि जी थाणनि ते हे ऑर्डर लेटर मौजूदु आहे, लाड़काणे में बि हे ऑर्डर लेटर मौजूदु आहे। असां बराए महिरबानी अपील कयूं था त हिन ते अमल कयो, असां ग़रीबनि खे इंसाफ़ अमल कयो महिरबानी। असां गढ़ी जे नुमाइंदनि सभिनी खे गुज़ारिश कयूं था, असां हथ ॿधी चऊं था असांजो अर्ज़ु ॿुधो, असांजी ख़बरूं हलायो मथे, सभिनी वॾनि ताईं इदारनि ताईं पुॼी वञनि। असांखे ॾाढो हिन ज़लील कयो, असां ग़रीब जा ॿार आहियूं, सुभाणे असां मारिजी वेंदा त हिनखे कुझु बि न मिलंदो। अॻे बि हिन घणा माण्हू माराए चुको अली मोहम्मद ओडो। हे असांजा लेटर आहिनि, हे मुंहिंजो लेसन आहे पिस्टल जो, जेको मां हक़ हिलाल असां लेसन करायो आहे, एंट्री करायो आहे, मां लेसन कराए मां ॿारनि बचनि सां वेंदो आहियां ॿाहिरि, मूंखे ख़तरो आहे सिर जो, मां तहफ़ुज़ जे लाइ खणी घुमंदो आहियां। ॿियो मां अहिड़ो माण्हू न आहियां, मां लोफर बि न आहियां, लोगो बि न आहियां, सॼे ॻोठ खे ख़बर आहे असांजी। कोई बि चई वञे अहिड़ा माण्हू आहिनि पोइ बि असांखे अची वठे, पर बहरहाल असां सां नाजाइज़ी थिए थी। नुमाइंदनि खे गुज़ारिश आहे त इहो असांजा जेको बि आहे मीडिया ते मथे चाढ़े छॾियो, बसि असांजो इहा अपील आहे, बसि असांखे तहफ़ुज़ मिलियो वञे।
जी अमी राशिद सर की ऐं कामरान सर की जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु हो त SHO अली मोहम्मद ओढो जेको आहे सो रोज़ जी बुनियाद ते 500 रुपयो पिण भत्तो घुरी रहियो आहे ऐं जेको आहे न ॾियण जी सूरत में घरनि ते चढ़ायूं तोड़े बाज़ार मां खंभण जी कोशिशि करे रहियो आहे। ऐं हिननि IG सिंध DIG लाड़काणो SSP जैकाबाबाद खां पुरज़ोर मुतालबो कंदे चयो त संदन जेको कोर्ट जो हुकुम आहे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे, तहफ़ुज़ बजाए जेको आहे सो भत्तो वरितो वञे पियो। ऐं इन खां अलावा जेको आहे सो हिननि इल्ज़ाम मुड़ींदे चयो त अॼु असांजी ज़िंदगियुनि खे जेको ख़तरो आहे, अगरि असांजी ज़िंदगी मां कुझु बि हेठि मथे थियो त अली मोहम्मद ओढो ऐं उन जा 2 जाड़ता अहलकार जेको आहे ज़िम्मेवार हूंदा। हाणे ॾींदा मूंखे इजाज़त। अल्लाह निगहबान, सलामत, साथ सलामत।